दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना मुन्द बुझुर नखना एरोत, तो लगे ओरे नन्दन, ओन्टे मन नू ओन्टे एकला अतखा, एन्दरा तली, तो ईद तली बैराखी। बेगर खोप्पा गही कंदा, एन्दरा तली, तो ईद हिकी ओड़सगो। 18 नंबर, ओन्टे पेल्लो गही खोखा तरा दुधी, एन्दरा तली, केंतेर। 19 नंबर, ओन्टे कुक्के लज्जे ती नुखरकी कुद्दी, एन्दरा तली, तो बागिरका। ओन्टे कुक्कोस लओय होले अलखदस, एन्दरा तली, खेल। ठठरी पच्चो खोखा तरा आलारिन नुड़ई, एन्दरा तली, कूम। 22 नंबर, ओन्टे अड्डो गही ओन्टे एकला मरग, मोखनुम काली, इरखनुम काली, एन्दरा तली, जता। ओन्टा आड़ी नू नाक गोटंग अम्म, एन्दरा तली, बी। मुन्द एरदत, ओन्टा ठुंगी बटुआ नू 100 ढिबा, एन्दरा तली, मिर्चा। 25 नंबर, ओन्टा आली चोनुम चोनुम डुबऊ मुलखी, एन्दरा तली, बाल्टीन। 26 नंबर, ओन्टा पचगिस चोआ खनेम ओन्द बोझा कड़रिका चबदस, एन्दरा तली, चुल्हा। ओन्टा आली माखा बीरी ताड़रई उल्ला बीरी कोकड़ारई, एन्दरा तली, पिटरी। ओन्टा टोंका नू पंडरू कुल्ला, एन्दरा तली, ओसा। ओन्टा ओड़ा खोला ती अम्म उनी, एन्दरा तली, तो तट्ठी नू बिल्ली लघरना। 30 नंबर, ओन्टा पच्चो कुरनुम उरुखनुम पंडरू खेरन पटकई, एन्दरा तली, मुस्सो। 31 नंबर, ओन्टा झिकटी राजी राजी कुद्दी, एन्दरा तली, तो ढिबा, ढिबा मने कच्चा। 32 नंबर, ओन्टा आली पैरिम एमआ खजरआ गी देवता नू उक्की, एन्दरा तली, कट्टू। धर्मेस गही बलिन गिनआ हूँ पोल्लोय, एन्दरा तली, बीनको। 34 नंबर, ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला, एन्दरा तली, तो ईद चुट्टी। 35 नंबर, ओन्टा कुक्कोस गही पाँचे गोटंग खन, एन्दरा तली, मुरली। 36 नंबर, ओन्टा आलस गही नाक गोटंग खेड्ड, एन्दरा तली, खट्टी। 37 नंबर, ओन्टा आलस छक छक रआ लाल पगा हेदस दरा फुच ले डेगदस, एन्दरा तली, सिम्बाली पूँप। 38 नंबर, ओन्टा कुक्कोस गही खेड्डन खेक्खन मला पहें उइय्या कादस, एन्दरा तली, चुमा खारो। 38 नंबर, ओन बार फिर बआ चलदन, ओन्टा कुक्कोस गही खेड्डन खेक्खा मल्ला पहें उइय्या कादस, एन्दरा तली, चुमा खारो। चुमा खारो मने एन्दरा मनी कमेंट नू तेंगके। 39 नंबर, ओन्टा आली आलारिन एरा खनेम बलिन मुच्ची, एन्दरा तली, गुंगही। ओन्टा आलस गही खोखा तरा खन, एन्दरा तली, ककड़ो। ओन्टा आली ओंगोन एकला खद्द ननी, एन्दरा तली, केड़ा। तो नाम इन्ना जोक जोक बुझुर नखरना ईरकत, एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके। अब अक्कुन नाम बई तुर्रा मने मुहावरा एरोत। ई बई तुर्रा गही चिच्चकर फिर इदी गही इसन अधिक माने चिच्चकर और अदिते वाक्य भी कमआ के तिंगकर के एकासे वाक्य बनओ से। तो लगे ओरे नन्दन, अकिल बरना, इदी गही मने मनी लूर बुद्धि मन्ना। और नाम वाक्य एकासे कमआ सकदत, सोमरस जोख मंजस केरस, इन्ना गूटी आस गे अकिल मल बरचा, तो अक्कु एका उल्ला अकिल बरओ। मुन्द एरदत, उल्ला उज्जना, अज्जु इज्जु ओन्ना मोखना की उज्जना। उल्ला उज्जना मने अज्जु इज्जु ओन्ना मोखर की उज्जना। इदी करे वाक्य एकासे बना सकी, होरमत नाम अपना अपना अलग अलग वाक्य कमआ सकदत। तो इसन वाक्य कमचका रई, आरे लेवासिन एन्देर बओय, आस गा अल्ला उज्जनन उज्जा लगदस। मतलब अज्जो उज्जो ओनर की उज्जा लगदस। अच मल चखना, ससैत मल बरना, मने दुख तकलीफ मल बरना। एवंदा दव नलख नंजकय कला निंगन एकउला हूँ अच मल चखो। मने बड़ी बढ़िया काम नंजकय निंगन एकउला निंगा दुख तकलीफ मल बरओ। ओक्का पुलना, बेड़ा मल खखरना। ओन्टा कत्था कछनखरना रहचा पहें ओक्का पोलतारआ लगी। मुन्द एरदत, ओन्टा आर्ची तिम हुरमिन खापना। इदी माने तली होरमारिन ओन्टम बुझुरना। मंगरस एंग लेखा मल्लस, नीन ओन्टा आर्ची तिम हुरमिन खापुन बादय मला, ईद निंग्है भूल तली। मतलब होरमन ओन्टा जैसन मल समझरा। मुन्द एरदत, ओन्टा कन्तो तिम मुंडुरका। इदिक माने तली ओन्टम घोख उइजू आलर। वाक्य, आर होरमर ओन्टा कन्तो तिम मुंडुरका आलर तलनर। यानी ओन गुसन आलर नर अबड़र होरमर ओन्टा कन्तो तिम मुंडुरका आलर तलनर। मने ओन्टम सोच वाला आलर रअनर। उजगो डहरे एकना। इदी माने दव नलख नन्ना, मतलब बढ़िया नलख नन्ना। उजगो डहरे एकुर गे हुरमी परपंद मनी, मतलब बढ़िया हनी रास्ता नू चलरू आलर गे, डहरे नू चलरू आलर गे हुरमी बढ़िया मनी। मुन्द एरदत, एड़पा खोटरना, मने जुदा मन्ना। तो जुदा कब मनी? एन्ने बग्गे कमआ सकदत कब मनी? जब एम संगेम रओम बाचकम पहें एंग नासगो ही चलतेम एम्है एड़पा खोटरा केरा, मने जुदा मंजर केरर। एरखा पिता बोंगना। इदिक माने तली अकय कोड़हे एल्चर बोंगना। मंगरस लकड़न एरर एरखा पिता बोंगा हेलरस। मने खूब बोंगा हेलरस आस, पूरा स्पीड नू। मुन्द एरदत, कत्थन खोट्टना, मने हुरमी कत्थन तेंगना। मंगरी पंच अड्डा नू हुरमी कत्थन खुट्टिया चिच्चा। मने पंच उक्का रहचर असन हुरमी कत्थन तिंगिया चिच्चा। कत्थन उइना, तिंका कत्थन पैताना, निंग्है तिंका कत्था उइना जोग्गे रई। मने कत्थन पैताना मने नेकिम एन्दरम बाचर होले अदिन घोख नू उइना कि हाँ, ई नलखन बाचस तो अदिन नन्ना रई एन्ने बअर की। मुन्द एरदत, कत्थन पचबआ पोलना। इदी माने तली मेंजका कत्थन नन्नारिन तेंगना। ई कत्थन सुकरस गुसन अमके तेंगा, आस कत्थन पचबआ पोलदस। मने कत्थन पचबआ पोलना मने नेकान मेंदराम तिंगके अदिन फट्ट के दूसर गुसन तेंगना चिनर। तो नाम अक्कुन बई तुर्रा और बुझुर नखना दोनों ईरकत। तो एन्ने लेखा वीडियो एन ई चैनल नू तैया चितर तरदन, एकासे लग्गी होले कमेंट नू तेंगके और लाइक ननके चिके, ताकि एंग्है मोटिवेशन ई लेखा दिम बनचकी रओ। और एकासे एकअम रकम गही वीडियो डलना रओ होले कमेंट नू तेंगके और एन होले अन्ने वीडियो तैना गही चिहुट ननोन और होरमारिन दव उल्ला।